तारों की रेख में चंद छिपे नी, सूरज छिपे नी, बादल छाया, झींग मंडिया रजपूत छिपे नी, दातार छिपे नी, घर मंगत आया। आया। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीति छिपे नी, पूठ देखाया, इंद्र की घोर में मोर छिपे नी, हस्ती छिपे नी, छपर छाया। छाया। जोगी का भेख अनेक करो तो कर्म छिपे नी, भभूत लगाया। लगाया। तो आदमी रो किस्मत है राव साहब, वो कठे नी छिपे। बस साहब। जो किस्मत में पूरी रोटी लिख दी तो आधी करनी दुनिया में ही नहीं है। बस साहब। और आधी लिखियोड़ी है कर्मा में तो हरगज ही पूरी नहीं मिले। बस साहब। के भाग बिना मिले नहीं भली वस्तु का भोग। भोग। दाख पके बैसाख में तो आवे काग गल रोग। रोग। भागां खेती निपजे, भागां दूजे गाय। गाय। भाग बिना रे परशुराम जी जीम्योड़ो ही गिर जाए। गिर जाए। रागां में सिरे सोरठ, बाजां में सिरे बीण, मुलकां में सिरे माळवो, शहरां में सिरे उजीण। उजीण। राग में राव जी सोरठ जैड़ी कोई मीठी राग नहीं है। वाह साहब। और बाजा में बीण जैड़ो कोई मीठो बाजो नहीं है। वाह साहब। और मुलकां में सिरे माळवो। आहा। माळवा ने क्यों सिरे माने के उठे पार्वती जी रो है पीर। पीर। जळ काळ पड़ जा पण सूको काळ आज पड़ियो कोई नहीं। वाह साहब, मालूम काळ नहीं पड़ियो। काळ नहीं पड़ियो। और शहरां में सिरे उजीण। उजीण। उजीण नगरी ने क्यों सिरे मानी है? हाँ सा। के बा छह बार सेंदे बैंकुंठ गियोड़ी है। ओहो, बैंकुंठ गियोड़ी। हाँ, इण वास्ते उजीण नगरी जैड़ी कोई धर्मी नगरी नहीं है। वाह साहब। और जिता भगत हुया वे उजीण में ज्यादा हुया। हाँ सा। तो आगे कांई उजीण माथे राजा भोज राज करे। राजा भोज। राजा भोज 14 विद्या निधान हो। वाह साहब। और कोई राजा 14 विद्या रो जाणकार नहीं हो। वाह साहब। तो 14 विद्या वे की की है? हाँ साहब, बताओ जाणे थे। के राग रसायन नृत गत नटवादी वेदंग तुरी खेलावण व्याकरण पढ़ण जानस ज्योतिष अंग। अंग। धनुष बाण रथ हाकबो चित चोरी ब्रह्म ज्ञान। ज्ञान। जळ तिरणो धीरज वचन राजा भोज 14 विद्या निधान। निधान। पहला विद्या है राग री। राग री सा। राग रो रस नी बणे जिते रोवणो न गावणो बरोबर है। वाह साहब। राग माथे पक्षी पंखरू मोहित हो जा। हाँ। और राग ऐसी वे जिको पत्थर पळगळ जा। हाँ सा। बात तो है राग निया रोवणो न गावणो बरोबर है। वाह साहब। राग रसायन नृत गत। गत। नृत्य किने के नाचणो। हाँ सा। आ भी एक राग में आवे। तो ए 14 विद्या राजा भोज रे पास ही। ही सा। अठीने राजा भोज री सभा जुड़्योड़ी, हिरदार बैठा। वाह। जणा राजा पूछ्यो, भाई हिरदारां, 14 विद्या तो मैं पास कर ली। कर ली। और इण सभा में जे कोई 15वीं विद्या रो जाणकार वे तो मने बताई दो। वाह साहब। अबे हिरदार बैठा देख बोल्यो, राजा साहब, म्हे तो आधी जाणां को नहीं। आप 14 तो जाणो। हाँ। जिते राव जी किशन नाम सुथार रो लड़को। वाह साहब। 18 साल री अवस्था। वाह। और वो ऊभ के सभा रे मांय। वाह साहब। के भाई हाची कहता राजा, म्हां तो बाढे को नहीं। जणा राजा तीजी बार और कह्यो, भाई जो कोई सभा में हंको मत करजो। हाँ सा। जे कोई ने 15वीं विद्या आवे, वाह, तो सभा रे मांय बैठो हो जाजो। वाह साहब। तीजी कड़ी में किशन सुथार रो लड़को बैठो हो गया है। जणा कह्यो, राजा साहब, विद्या है 15। हाँ सा। 15वीं विद्या तू जाणे को नहीं। ओ राव जी तुंकारो दे दियो दरबार ने। ओहो। तो तुंकारो दियो बिण टेम में दरबार रे एडी री झाळ चोटी लागी। हाँ सा, रीस आई। चोटी री रीस आसमान में चढ़ गई। वाह। राजा भोज कह्यो, वाह भाई किशन दत्त, वाह रे किशन दत्त, तीन लोक रे प्रकाश में अवड़ो देवणियो मने थूं ही मिलियो। हाँ, दूजो मिलियो कोई नहीं। दूजो मिलियो नहीं। बस साहब। या तो विद्या बतावे 15वीं। वाह। जणा थूं गुरु न मैं थारो चेलो। चेलो। और निया 3 घंटा री है म्यादा। वाह। पासी रो है हुक्म। हुक्म। किशन देखियो उड़तो तीर गळा में लीनो अन पोखण जाय हीरो कीनो। किरियो। हाथे करिया कामड़ा किणने दीजे दोष। दोष। काजी जी री पालड़ी कांधो लीनो खोस। खोस। सुख री पींजण पींजता कोई कुमतड़ी आई, पींजण बेच बंदूकड़ी लीनी, गटके गोली खाई। खाई, वाह पप साहब, वाह। सुथार मन में विचार करियो, ले भगवान, इत्ता आदमी बैठा। हाँ सा। कोई बोलिया को नहीं। मैं बैठो बैठो मौत खरीद लीनी हूँ। क्यों, विद्या 15वीं म्हारी जेब में तो है नहीं। हाँ। जिको राजा भोज ने बताई दूं। वाह। राजा के ले सुथार, या तो ने मूं हाँ दे या ना दे। हाँ। या तो विद्या बता 15वीं ने या 3 घंटे री है म्याद। म्यादा। जिते करणा भगवान राव या राव साहब, चार चौधरी बैठा, गांव रा मुख्य पंच। वाह। 70-70 बरी औस्था। हाँ सा, बूढ़ा। और सुथार जान कह्यो, चौधरियां थे हो मायत। मायत। और मैं तो मौत खरीद लीनी हूँ। अब 6 महीने री मने दिराई दो छुट्टी। छुट्टी। म्हारी दे दो जामनी। वाह। छठे महीने राजा ने 15वीं विद्या मैं बता देहूँ, म्यानो दे देहूँ। चौधरी के रे सुथार, और थने ठा कोई नी। वाह। के भाई राजा 14 विद्या जाणे। हाँ सा। तो 15वीं राजा हूँ छानी को नहीं। थू टाबर ने दे ज्यूं तुंकरो दे दियो। हाँ सा। आज देश रा धणी है। हाँ, मोटा। जणा कह्यो चौधरियां, हाथ रो तो भाटो न मुंडा रो बोल। हाँ, निकल गो सा। छूटां पछे कारी लागे को नहीं। जणा कह्यो देख भाई सुथार, जामनी तो देवां। हाँ। पण वचनां रो पक्को रहजे। वाह साहब। छठे महीने आ जाजे। हाँ सा। जणा कह्यो देखो, मन में राखो विश्वास। विश्वास। विश्वास हूँ खेती पाके। वाह। जीवतो रहगो चौधरियां तो छठे महीना आ जाऊं। वाह साहब। और मरगो तो गयो। हाँ सा। जणा वे चारूं चौधरी विचार करियो, लो भाई, 18 साल री अवस्था है बापड़ो। हाँ सा। काले पिरू रो टाबर है, मौत खरीद लीनी है। आपां 2 साल जीवां, 4 साल जीवां, इणूं बत्त जीवां को नहीं। विचारे री इणी सुथार री जान तो बचाओ। हाँ। अब चारूं चौधरी राव साहब सभा में हुया ऊभा। वाह। और कह्यो, हुणो राजा साहब, इण सुथार ने 6 महीना री आपने छुट्टी देणी पड़ी। हाँ सा। छठे महीने 15वीं विद्या आपने बता देवां। राजा भोज के चौधरियां, थे गांव रा मुख्य पंच। हाँ सा। देखो, एक बात थाने मंजूर है। हाँ सा। छुट्टी मैं जरूर दे देऊं। वाह। पण ओ किशन दत्त नी आवे छठे महीने। हाँ सा। तो इण बदले रे मांय थाने चारां ने फांसी चाढूंला। वाह साहब। आ मंजूर वे तो मैं छुट्टी देऊं। हाँ सा। चारूं चौधरी कहे, कीकर सुथार? कहे चौधरियां, मन में विश्वास राखो। हाँ सा। और छठे महीनो जीवतो रियो तो आ जाओ। अब राव साहब चारूं चौधरी कह्यो, सा राजा साहब, ओ नी आवे। हाँ सा। इणे बदले में म्हाने चारां ने फांसी चाढ देजो। इण टाइम में चारूं चौधरी रा अंगूठा दस्तखत कराई लिया। हाँ सा। और किशन दत्त सुथार ने 6 महीना री छुट्टी दे दी है। छुट्टी दी बिण टाइम में सुथार तो कांई उजीण नगरी निकल गया है। जणा कह नी, दिन पलटियां रो दोष, दूध खायां ही पित्त पड़े, देखो देही रा खेल, हीरो ही बादी करे। बादी करे। आदमी रो राव साहब बिगड़णो जोग आवे, जणा दिमाग चक्कर खावे। हाँ सा। जणा और सुथार कांई करियो के लारली सुध बुध हगळी भूल गया है। पांवडा गिणना चालू कर दिया। वाह। के भाई रोजीना रो इत्तो पेंडो करां। करां। तो रोजीना सुथार कितो चाले, 25 कोस। ओहो। 25 कोस जा और रात बासो रहे। रहे है। तो 6 महीना ओ तो बीज गियो बड़े, लारली सुध बुध हगळी भूल गया है। 6 महीना में 3 दिन बाकी रिया। हाँ सा। और कांगरू देश जातो रिया है। और आगे एक मोटो तालाब नाडी। वाह। नाडी री पाळ माथे जान ओ किशन बैठ गया है। तो बठे कांई दो बळदां ने पाणी पावे आदमी। वाह साहब। जणा बे कोई आपस में जामनी री बात करे। करे। के इणने किशन दत्त ने आपरे घराली जामनी याद आई। हाँ सा। के रे अपणे चार चौधरी जामनी दी, किताक दिन घटे। वाह। आपां तो रोया, पांवडा गिणिया, लारली सुध बुध हगळी भूल गया हां। किशन दत्त पूछ्यो, रे भाई, ओ कियो महीनो चाले? हाँ सा। के सा, ओ चाले है काती रो महीनो, दिन घटे है 3। वाह। सूता अर देखियो रे चारूं चौधरियां री तो मौत आ गई है। क्योंकि 6 महीना रो नाटोड़ो रहूं तो ही 3 दिन में पूगूं को नहीं। अपणे करियोड़ो वचन। हाँ सा। रघुकुल रीत सदा चलाई, प्राण जाए पण वचन जाई। वाह। वचन चूका सो नर मुआ, कवा मुआ मती जाण, जाणता शमशेर री खांची तीर कबाण। कबाण, वाह राव जी वाह। और अपणे वचन करियोड़ो न वचन हार हो जावां। हाँ सा। पण कहियोड़ो भाई जीवतो रियो तो आवांला। वाह। और मरगो तो गियो। वाह सा। बे तीसरे दिन तीनूं ही अपणे बदले में चढ़ी फांसी। हाँ सा। तो आपां यूं करां, बानूं 4 घंटा पहली वाह। आपघात कर और खत्म हो जावां। वाह साहब। तो वचन हार वे को नहीं। कोई गांव रे सरणे हालां जिको हलो चलो तो होरो करी। वाह। अब किशन दास सुथार एक शहर में गियो, वाह। पंपापुर। हाँ सा। अब एक ताराचंद नाम सेठ, सेठ री दुकान में जान बैठ गया है। ताराचंद पूछ्यो, रे भाई तू कठूं आयो, किसो गांव है? हाँ सा। के सेठां आसमान ने क्या धरती झेलिया को नहीं। कित काशी कित कासमी, खुरासैन गुजरात, परसराम इन जीभ को बांस पकड़ ले जाए। ले जाए। और अंजळ पाणी है वो दाणो, हाँ। जिको अठे खेंचन लाया। वाह साहब। तो अठे कांई काम आयो, बात तो बता। हाँ। के सेठां उने कांई दो पै री मजूरी वास्ते आ गयो हूँ। तो गेला थारो गांव कैसा भारत देश में उजीर नगरी। वाह, उजीर नगरी। तो थू इत्तो आगो आयो, रस्ता में कठे मजूरी मिली को नहीं। के सेठां अंजळ पाणी है जिको खांचन अठे लाया। वाह। तो बोल कांई हाजरी ले तू तिणका? हाँ सा। के सेठां तिणका कांई लूं, रोटी न कपड़ा। वाह। और म्हारे कीं जोईजे को नहीं। क्यों तिणका इने करे कांई, तीजे दिन तो इने खत्म होणो। हाँ सा। आपघात करन। वाह। के भाई वचन हार हुआं कोई नी। हाँ सा। सेठ देख्यो रे रोटी कपड़ा में तो आदमी मूंगो ही को नहीं। तो भाई सुथार आ री दुकान, उम्र सुध पूनूं तो रोटी कपड़ा थने दिए ही जाऊं। बस अब। दुकान में रह जा, कोई बात री कमी को नहीं। अब यूं करता किशन दत्त वो सुथार हो जिको सेठ री दुकान में रह गया है। तो जोग राव साहब एड़ो बरतीजियो, सेठां रे हामी एक सुथार रो घर। हाँ सा। किणो? हीरालाल जी रो। वाह। एक ही घर। हाँ सा। किशन दत्त पूछ्यो, सेठां आ हवेली किणी है सामली? हाँ सा। के सा ओ ई थारे एक भारत रो सुथार है। वाह। एक ही घर है। हाँ। किशन दत्त देख्यो, ओहो, कितो ही है तो गनाई थे रिश्तेदार। हाँ सा, रिश्तेदार है। उठे खत्म हुआं तो अंके ही हलोचल होरो करी। करी। तो सेठां थारी आज्ञा वे तो मैं जा सकूं? वाह। के भाई रोटी कपड़ा वास्ते जाजे मती। हाँ। और राजी खुशी जावे, थने पालां को नहीं। अब आगे हीरालाल जी सुथार लकड़ी रो धंधो करे न एकाएक ही लड़की। वाह। हीरालाल जी रे औलाद ही को नहीं। कह दी सस बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिड़दा सूना। सूना। कुल सूना बिना पुत्र, पात बिना तरवर सूना, गज सूना बिना दंत, ललित बिना साहिर सूना। सूना। घटा सूनी बिना दामणी, बेताल राव के सुण विक्रमा, घर सूना बिना काम कामणी, वाह राव जी वाह। कह नी भाई औलाद बिना बा माया सूनी लागे। हाँ सा। अब आगे हीरालाल जी बैठा लकड़ी रो धंधो करे, सुथार किशन दत्त जान रामा सामा करिया है। हीरालाल जी पूछ्यो सा आपरो गांव? हाँ सा। के सा भारत देश में उजीण नगरी, जाति रा सुथार। वाह। और हीरालाल जी देख रे घरे बैठी गंगा गई है। नेड़ नेड़ो ही सुथार रो उणियारो देखने को नहीं। अब मांय पूछ्यो, आपरो नांव? के सा नांव किशन दत्त। वाह। तो किशन दत्त जी आप परण्योड़ा हो कंवारा? हाँ सा। के सा परणीजता देख्या को नहीं। हाव इकन कंवारा। ओहो। अब हीरालाल जी मांय ज्ञान के सुथार री घरे बैठी गंगा गई है। और आज रिश्तेदार है न गनाई रा आंगणा में पग मंडणा हुया है। बस अब। आपणे लड़की मोटी हो गई है। कठे होता फिरां न घरे बैठी गंगा आयोड़ी। वाह। थूं कह तो बाई रा पीळा हाथ कर देवां। सूतरी के कारीगरां तो हाध ने पूछणो न कोई बामण ने। अरे वाह। तो के दिन थके बाई रा फेरा कर देवो। अब करणा भगवान रा विया, राव साहब तो तोरण घड़ीजे। वाह। अर तंबू ताण लिया ने ब्याव री दरगछाळ उठे। वाह साहब। किशन दत्त ने जिको ठा ही नहीं के म्हारो ब्याव। हाँ सा। किशन दत्त सुथार बूझ्यो, हीरालाल जी, आपरे घर में कोई ब्याव है? हाँ। के सा, ब्याव तो है। है। तो लड़का रो है के लड़की रो? वाह। के सा, है तो लड़की रो। हाँ सा। तो जान कठूं आई बरात? हाँ। के बरात भळे कठूं आई, पछे आप हो नी बरात। हाँ, है हो नी अठी। हाँ, थाने पूछ्यो नी कंवारा हो के पणियोड़ा। हाँ। एकाएक बाई ने लाडका जवाई। वारे वाह। थाने घर जवाई राखां। वारे वाह। किशन तो कह्यो रे पछे मने पूछ्यो तो कोनी, पछे पूछ्यो जणे पछे ब्याव मांडियो। हाँ, है अठी जे सामान। हाँ, केने बांटता पछे। हाँ सा। किशन तो देख रे चार तो वे चादरी। ओहो। और अपने बदले में पासी तूठी, वे कूके अपने। बरे। पांचवी आ सुतारी। ओहो। 8 बर ने 60 बर कद आए। मैं तो सीधो नारगी रो रस्तो ले लियो हूँ। अब कह नी कंवारो मरे वो उदई रे जमारे जावे। ओहो। उदई रो जमारो तो टली। बरे बा। अब करणा भगवान रा, बींद बणान चंवरिया में बाण दिया है। तो दो फेरा लिया। ओहो। और सुतारी रो रूप देख्यो, हुण गांव री होळी, जयपुर री दियाळी, मुमला री बहन, जलाल री हाळी। हाळी। अळू जड़ो रेशम बिकैत रो भालो, उतरने बाजे पिछड़ने लुळ जाए, चाबोयो बाजे टुकड़ा टुकड़ा हो जाए। बस अब। धाणा री खुपरी में पाणी पीवे तो 9 दिन पेट अडारे आवे। आवे है। चावळ रो छातो बंट खावे तो पेट दुखन मर जावे है। ना कोई देवळ पुतळी, ना कोई रावळ रज, हेरी हेरी लादसी शहर उजीणी मज। मज। शहर उजीणी मज ऐसी ओयली, बोले इमरत बैण बागां री कोयली। कोयली। टांक भरियो अन खाय सिपनिया पाणी पीवे, बाज झपट ले जाए अधर झिरोके जागता। जागता। अब इनो रूप देख्यो न एक आंख में हावण, एक आंख में भादरवो ओसर गयो है। सुतारी लड़की विचार करियो रे, आज लाडा कोडूं ब्याव है। और ओ सुतार रो लड़को कूके क्यों है? ओहो। या तो इना माता पिता दूर रहगा, इन कारण ही कूके। हाँ। पण फेरा विया बाद में पूछां। बस अब। अब सुतारा फेरा हूँ मोती महल में बैठा। वाह। और आ सुतारी लड़की भोजन रो थाळ लेगी है। लाई है। ले कारीगरा लड़का, भोजन जीम ले। बस सब। तो इने तो रोवण सवाई कोई बात ही को नहीं, आंख में लड़ा छूटे। हाँ सा। सुतारी पूछ रे सुतारा लड़का, थू चंवरिया में ही कूकतो। हाँ। थारे दुख तकलीफ काई है बता, थू कूके क्यों है? हाँ, वो बता सरी। जिन टाइम में कह्यो सुतारी लड़की, मैं थने देखन कूकूं। हाँ। तो मने देखन कीकर कूके, म्हारे में की कसर है? हाँ। के नहीं, यूं नहीं, थाळ तो मेल दे। हाँ। और एक म्हारी बात सुण। वाह। अब सुतारी तो सुंकरो देवे, सुतारो लड़को बात कहवे। कहवे है। के सुण सुतारी, मैं एक कम आदमी हूँ को नहीं। मैं हूँ राजा भोज री सभा रो आदमी। आहा। राजा भोज पूछ्यो, भाई 14 विद्या तो मैं जाणूं, ने 15वीं विद्या रो जाणकार वे तो कोई बता देवो। जणा सुतारी कोई बापड़ा पीछे बोलिया को नहीं। मने बैठा बैठा रे बात रे मैं लट खाई। हाँ सा। जणा कह्यो, हुणो राजा, विद्या तो 15 है, हाँ। पण 15वीं तू जाणे कोई नी। अरे। वो तुंकरो सुतारी लाग गयो है राजा भोज ने। राजा भोज ने। हाँ सा। जणा कह नी, काना रा हाचा, बचना रा हाचा। वाह। के नी राजा जोगी अग्न जळ ज्यांरी उलटी रीत। रीत। डरता रहजो परशुराम जी, थोड़ी पाळे परीत। परीत। जळ जोगी जमराज अग्नि सूं अलबत डरणा, भूल चूक महाराज भरोसा कदे नी करणा। करणा। तो राजा म्हारे माथे कोप कर दियो है। कह सुथार, या तो विद्या बता 15वीं, नी या 3 घंटों चाढूं फांसी। फांसी। जणा चार गांव रा मुख्य चौधरी बैठा, पंच आदमी हा, 70-70 बर रा। हाँ सा। बारे जान सुथारी में पगां पड़ियो। वाह। मैं कियो चौधरियां, के तो भगवान है, के आज थे माइत हो। वाह साहब। 6 महीना री मने दिराई दो छुट्टी। छुट्टी। छठे महीने राजा भोज ने मैं 15वीं विद्या बता देवां। जणा सुथारी म्हारे बदले में चार गांव रा मुख्य पंच हा बे दी जामनी। जामनी। और दिराई छुट्टी, जणा मैं उलटोड़ो रस्तो झेल लियो हूँ। के लारली सुध बुध हगळी भूलगो। हाँ सा। और पांवडा गिणना चालू कर दिया हूँ। अब पांवडा गिणन म्हारे लेणो कांई? हाँ। पण वो ऊंधो दिमाग फिर गयो है। अठे आयो जिते सुथारी 6 महीना पूरा हो गया। दिन घटे 3। हाँ सा। कोस आईगो 5000। वाह। अब 5000 कोस भां रहूं तो ही 3 दिन में पूगूं को नहीं। मैं कह्यो चौधरियां, जीवतो रियो तो आ जूंला, मरगो तो गयो। वाह। तो वचन हार मैं हूँ को नहीं। मैं परसूं 12 बजिया चार चौधरी राजा चाढी फांसी। फांसी। तो मैं 8 बजिया 4 घंटा पहली हाँ सा। आपघात कर खत्म हो। और खत्म हो जाऊं। बस सब। जणा वचन हारूं को नहीं। जणा इण वास्ते मैं कुकुरे बिचारी रो आज तो फेरा हुया। हाँ। और परसूं आ विधवा हो जाई। सुथारी देख रे जबरो ब्याव हुयो। ओ लो। आज तो फेरा हुया न परसूं हो जाऊं विधवा। ओ लो। अब सुथारी धम धम मोती महल नीची गई। बस अब। और जान कह्यो, ए माँ। हाँ सा। और जबरो थे ब्याव करियो। वाह। और मैं तो विधवा हो जाऊं। अरे होगी किकर विधवा, बात तो बता। हाँ, के हो जाऊं मैं तो। के मैं परसूं विधवा हो जाऊं, आदमी है वचन पालण आलो। हाँ। ओ आयो 15वीं विद्या सीखने। वाह। और 5000 कोस पड़े वहां। हाँ सा। अब विद्या तो घणी मैं जाणूं 15वीं। हाँ। पण मां जावणो कोई साधन को नहीं, भां घणी है। भां घणी, 2 दिन में पुगीजे को नहीं। माँ कह्यो, बेटा, पुगाई तो घणी 8 घंटों देऊं। हाँ। पण पाछा मिलेला को नहीं। थने बजे बठी रहणो पड़ेला। ओ माता जी कह्यो। माँ कह्यो। वाह साहब। बेटी कह्यो, माँ, इण दुख तो सुथार ने मरणा को नहीं। और दूजा दुख मरतो हारे रे को नहीं। तो बेटा भोजन जीमो। हाँ। कोई बात री तकलीफ को नहीं। थूं यूं करजे, तळाव रे माथे आखी बड़ है। हाँ सा। बड़ लो। वाह। दूध री धार देन न्यूतो देन आजे, न्यूती आजे। हाँ। और काले शाम ने थने अठूं रवाने करूं। वाह। जिको चार उड़द मंत्रण दे देहूं। क्यों कांगरू देश में जादू ही चलता। हाँ, मंत्र तंत्र सब। हाँ, जणा कह्यो पहलो उड़द रो फटकारो दे, जणा पंखेरू पक्षी सब बड़ला रे माथे उड़ जाही। पछे बेटा दोनों ही थे बड़ला रे माथे बैठ जाजो। हाँ। दूजो उड़द रो फटकारो दे, जणा बड़लो आकाश में उड़ जाही। तीजो उड़द रो फटकारो देवो जणा बड़लो उजीण में उतर जाही। चौथो उड़द रो देजे बाई फटकारो जिको बड़लो पाछो ठा ई आय जाही। पछे आपां मिलणला को नहीं, ओ साधन है। ओ साधन है। पान झड़ंता बोलिया, सुण तरवर बनराय। बनराय। अबखे बिछड़िया नहीं मिलां, दूर पड़ांला जाय। जाय। अब सुथारी हुई राजी। हाँ सा, क्यों नहीं है? धम धम पाछी मोती महल गई। वाह। अरे सुतार रा लड़का कूक मती। हाँ। काले 8 घंटे हूँ थारे उजीण नगरी में पुगा देवां। सुतार मन में विचार करियो रे, 6 महीना रोयो जणा अठे पूगो। हाँ। और 8 घंटा में कोई पूगीजे? नहीं, वो छाला होगा। या कोई उजीणियो गांव है छोटो। हाँ। बिणी बात करे। ओहो। के सुतारी बा राजा भोज री नगरी है उजीण। और 5000 कोस वहां पड़े। हाँ सा। अरे सुतार, बिणी बात मैं करूं। हाँ, आगे री। सुतार मन में देख्यो रे, देख्यो दो रात रो सुहाग है बिचारी रे। इने अवड़ो दूं मती। हाँ। आ कह जिवी करां। हाँ, मानो इणी बात। हाँ, अब भावे जेड़ा भोजन रा दो कवा ले लिया है। और काले रो दिन उगो, शाम री टाइम हुई है। हाँ सा। बिण टाइम में माँ कह्यो, ले बेटा, आखी रो थाळ। वाह। पावणा ने म्हारे हाथ रो जिमाई दे। हाँ सा। और पछे आपां मिलेला को नहीं। अब इण टाइम में सुथार री लड़की जान कह्यो, ले सुतार, ओ माताजी रे हाथ रो आखिरी थाळ। ओहो। सुतार के अपणे तो आखिरी है नी। हाँ। सासू जी ने भळे क्यों नाराज करां? अरे वाह। क्यों सुबह 8 बजे तो आप आपघात करन खत्म हुआ। हाँ सा। अब भावे जेड़ा दो कवा ले लेवां। अब ले सुतार महल उतर नीचो जिको उजीण नगरी हालां। हालां सा। किशन दत्त विचार करियो रे, रात रा उजीण नगरी ही ले जा। हाँ। अब ढोल नगारा बाजे ने लुगायां धवळ मंगल गावे ने बेटी ने हीख देवे। वाह। अब आखी बड़क ने ले जा अनां ने छोड़ दिया है। अब आ माँ चार उड़द है जिको राव साहब मंत्र दे दिया है। बिण टाइम में पहलो उड़द रो फटकारो दियो जिको पक्षी पंखेरू बड़ला रे माथे उड़ गया है। अब कह्यो ले सुतार, अब यूं कर इने बड़ला रे माथे छट। हाँ सा। पछे कोई थारे स्यापो है जिको हेंठू बांध। वाह। ई चक्कर आ जाला, भंवळ आ जाला, ने हेठो पड़ जाला। ओहो। तो ई सुतारी तू करे कोई, बात तो बता। हाँ, पहली बता सरी मने। के मैं सुतार अठूं बड़लो उड़ाऊं। ओहो, बड़ला ने। जड़ा हमें। हाँ सा। सुतार देख रे, बड़ला उड़ावे जणा जावते ही टाइम लागे को नहीं, अकसर होवे। तो सुतारी 2 मिनट जेज कर दे, हवल बंध दे जी मने। ओहो, हेंठो बांधो। हाँ, अब आपरे स्यापो बढ़िया डाला रे हेंठो बांधियो है सुतार। हाँ सा। पण सुतारी हवर हवर उड़ दे दे, उल्टो मत कर दे, माथा तो मैं दूंला। हाँ, जड़ा नीचे रे। हाँ, हाडको एक ही बचेला कोई नहीं। वाह। अब सुतारी बैठ बड़ला रे माथे ने दूजो उड़द रो दियो फटकारो। हाँ सा। जड़ा हमें थी बड़लो आकाश में उड़ गयो है। कहनी चढ़ता देख्या दिखण मालवा, उतरता अजमेर। वाह। धरती आसमान बिचे हिंडो घाल दियो है। और सुबह 4 बजी। हाँ सा। और उजीण माथे बड़लो डोलण लागो। वाह। कह ले सुतार, उजीण आई है, थारी दूजी हावळ देख। हाँ सा। देख के तो सपरा नंदी चाले। हाँ। राजा भोज रो गढ़, शिवजी रो मिंदर। वाह। आहा, वाह सुतारी, वाह सुतारी, उजीण तो आई है। हाँ सा। तो उतार दूं? के उतार दे। अब नाडी रे पाळ माथे तीजो उड़द रो फटकारो दियो जको बड़लो उतर गयो है। चौथो उड़द रो दियो फटकारो जको बड़लो पाछो ठाए कर दियो है। अब बोले सुतार, अब तो थारी जान बच गई है। आ थारी उजीण नगरी आयगी। आहा। सुतार के सुतारी, म्हारी तो जान बची को नहीं। चादरिया री जान तो बचगी। वाह। म्हारी जान जद बचे के 15वीं विद्या बताऊं जणा। हाँ, राजा। विद्या रो तो खुड़को ही क्यों को नहीं। गियो जी मैं तो खाली आयो। हाँ सा। तो यूं कर, आ ले तांबा री मूंदड़ी दूं बिट्टी। मूंदड़ी। आ थारे आंगली में पैर। वाह। तांबा री मूंदड़ी पैरी राव साहब ते 80 बरो डगंबर जोगी बण गयो है। पुर पुर लांबी जटा बधेड़ी, हाथ में फूंगी लियोड़ी। हाँ सा। सुतार कहे, सुतारी थू तो मने बूढ़ो बणा दियो है। के बूढ़ो कोई, थू तो बण जोगी। हाँ। मैं बणूं जोगण। वाह। और राजा ने बतावणी है 15वीं विद्या। विद्या। अब सुतार तो जोगी बणियो, सुतार बणी जोगण और शहर में बीर हो गया है। वाह राव जी वाह। अब चारूं चादरी कांई करे? हाँ सा। मन में विचार करियो रे, केड़ी जामनी दी। ओहो। और सुतार पाछो आयो को नहीं। और आज 12 बजिया आपों ने पासी चाह दी। हाँ सा। अब चारूं चादरी कांई करियो, डाडा लोटा ले ले नावे। ओहो। कह रे आज चाह पासी, चार री मौत आ गई है। चारूं ही चादरी, धन री चादरी घर आगे बैठा। वाह। जिते जोगी जोगण बणियोड़ा सीधा सीधा मार्ग मार्ग जावे। हाँ सा। और पोतिया रा पेच उधड़ उधड़ चादरी रा गला में आ गया है। जोगी कह्यो रे भाई, इस गांव का मुख्य चौधरी कौन है? हाँ, वो बताओ। चारूं चौधरी के ऐसा बडेरा ने हिला दे वाटे। ओ लो, बैठा। अरे क्यों भाई, कांई बात है, बडेरा आज गया? हाँ। खैर जोगी गया तो कदे ही पण याद आज आया है। तो ई चौधरियां इणो कारण? हाँ। के जोगी कारण है, ओ एक सुथारी जामनी दी। हाँ। और वचन हार हो गयो है। कयो छठे महीने आ जाऊं, वो आयो को नहीं, बा चिंता लागोड़ी। चिंता लागोड़ी, बिने बदले में म्हाने चारां ने फांसी चाढ़ी। बस सब। तो यूं करो भाई, मैं हूं कांगरू देश रा जोगी। ओहो। थारे 12 बजे रो है कौल। हाँ सा। मैं एक राजा भोज दे ऐसा खेल दिखाऊंला। वाह। जिको थारे दिन बधा देहूं। 8 घंटा ज्यादा बंचो, टाइम टल जाही। और हालो म्हारे हाथे, खेल दिखाऊं। हाँ, तांत्रिक विद्या है। धन जी चौधरी के खेल जोगी आगे जाओ तो बताजे, म्हे तो चारूं ही खिलाड़ी हाँ। हाँ। 12 बजे आते ही खेल कर लेवां। हाँ, म्हारूं बत्ता कुण है? म्हारूं बत्तो कुण खिलाड़ी है? वाह साहब। मरता ने कोई खेल हकरा लागे। हाँ। कह रे हालो तो खरी, 8 घंटा हालो जियो। हाँ, विश्वास राखो। बीरम जी चौधरी कह रे धना 8 घंटा ज्यादा पहुंचा, बापड़ो जोगी हाचो है। हाँ सा। और अठे बैठा जिते राजा ने याद को नहीं। आगे जोगी जोगण राव साहब, लारे चौधरी, लारे उजीण नगरी रो लोग। ओहो। सीधे ही राजा भोज रे गढ़ में जाता रिया है। जावते ही जोगी आवाज दी, राजा साहब, मैं कांगरू देश का जोगी हूँ। हाँ सा। और आप ही उजीण का राजा हो। हो सा। तो मैं एक आपने एक छोटो खेल दिखाऊं। ओहो। आप 14 विद्या निधान हो, तो हमारो ही खेल री थोड़ी परीक्षा करजो। हाँ, आप जानकार हो। तो राजा महाराजा खेलां माथे राव साहब प्रसन्न होता। शौकीन। अब राजा भोज गढ़ूं नीचा आया। आया। और आसण लगेड़ा बैठ गया है। जिते राजा भोज ने याद आई। हाँ सा। कह रे चौधरियां, आज थाने फांसी रो हुक्म हो नी भाई। हाँ। 12 बजिया। ओहो। धन जी चौधरी कहे, ए बा याद आई, पहल पोत फांसी री। हाँ, भूले कोई नहीं। भूली कोई नहीं। के सा, म्हे कियो नावां कठे ही। हाँ। फांसी आपरे घर री, म्हे थारे घर रा। हाँ। थारे जचे जणे फांसी चाढ़ दो। हाँ, मन पड़े जणे भले। एकर खेल तो देख लो। हाँ, निजरूं। जणा राजा कहे, जोगी, थारो खेल कितो घंटा रो है भाई? हाँ। के सा, म्हारा खेल है सिर्फ आधा घंटा रा। ओहो। तो म्हाने चार चौधरियां ने 12 बजिया फांसी चाढ़ना। हाँ। के राजा साहब, 12 बजिया ने तो तीन जगह खेल करूं। ओहो। सिर्फ खेल आधा घंटा रा। देखो आप। जिण टाइम एक जोगी झोली काढ़ी, झोली मूं राव साहब लाख लाख री चीजां काढ़े। हाँ, हाँ, आइटम काढ़ना हरू करिया। आइटम काढ़ना हरू करिया तो राजा रो दिमाग ही कयो करे को नहीं। राजा भोज कयो, वाह भाई चौधरियां, वाह भाई चौधरियां, कांई जोगी है विद्या रो जानकार। हाँ सा। और इण झोली मूं लाख लाख री चीजां काढ़े। हाँ। चारूं चौधरी के राजा, जिको तो दिन बधिये देखजो। वाह। तारा किरतिया हतारा सब अठे ही लाई। ओहो। राजा कह रे चौधरियां, थे तो 12 बजे खत्म हो जाओ, थारे दिन किने बधी? हाँ, टाइम दियो। थारे तारा किरतिया कठे आडा आई। वाह। वीरम जी चौधरी कह रे धना बोलो रे, थोड़ी भूली पड़े, थू राजा रे याद आवाण दे। हाँ, बड़ा याद आवाण दे। वाह, बिण टाइम में कांई करियो, एक काचा सूत री काढ़ी कोकड़ी। हाँ सा। और पग नीचे ताग देन बा कोकड़ी ऊंची चला दी है। अब वो सूत रो तागो एकल होगो। हाँ सा। जिते कयो राजा साहब खेल मानतो, पण खेल में बिजोग पड़ गयो है। इंद्र भगवान रे, कृष्ण भगवान रे झगड़ो हो गयो है। कृष्ण भगवान है म्हारे धर्म भाई। ओहो। और बैकुंठ रे माथे इंद्र भगवान हमलो कर दियो है। और मने भगवान री मदद में जाणो पड़ी। अब यूं करो खेल मांडतो पण बिजोग पड़ गयो। चारों चौधरी कह रे जोगी, म्हाने थू रुळा दिया है। कठे आन पजाया है। हाँ। के चौधरियां बाधियो बाव कुबाव, बेलड़ी बळगी, घी कितो ही घात, बेला टळगी। टळगी। और बा बात गई। हाँ सा। राजा, थारी तो दो तलवार। हाँ। और मैं जाऊं युद्ध में। ओहो। देखो, जीवतो भी आ जाऊं, खत्म ही हो जाऊं। हाँ, दोनों बात। दोनों बात है, झगड़ा में जाऊं। हाँ सा। जीवतो आ जाऊं राजा, जणा तो म्हारी जोगण दे देजो। वाह। और जे खत्म हो जाऊं तो राजा, म्हारी जोगण ने रोटी कपड़ा रो घाटो आवण मत देजो। राजा कह जोगी, कोई बात नहीं भाई, जीवतो आ जाए तो जोगण हाजिर है। हाँ, बैठी है। और जे भाई तू खत्म ही हो जाए तो जीव ही जीते थारी जोगण ने रोटी कपड़ा रो घाटो आवण दूं को नहीं, कोई कमी कोई नहीं। हाँ। जोगी कह चौधरियां, अठे वो राजा भोज री जामनी दो, आगोटो करो। ओहो। चार चौधरी कह रे आगली जामनी ने तो भळे रोवां। हाँ, हेला देवां। हाँ, भळे जामनी देवो। चौधरी कह हमें दो ना, दो ही मती। वाह। भळे हाको कर दो गांव में, एड़ा उग्रभागी चौधरी जलमेला को नहीं। कोई रे जामनी दिरावणी में चारों चौधरी तैयार है। हाँ सा, कठे? अब राजा भोज री चारों चौधरी जामनी दे दी है। अब राव साहब वो ले तलवार। वाह। और बीने तागे तागे छंडे। ओहो हो। सब पूरी सभा बैठी ऊपर झांके। हाँ सा। और जोगी दीखणो बंद हो गयो है। जोगण बिण सभा में वो तागो दियोड़ो पग नीचे ऊभी। हाँ सा। जोगण कह्यो, राजा साहब, हमारे पति देव है जोगीराज। हाँ। बैकुंठ रे दरवाजे पूग गया है। राजा कह चौधरियां, बैकुंठ रो दरवाजो कीकर दिखे? हाँ। कै सा, आंख्यां आडा काच फिरे, गढ़ आलो दरवाजो तो म्हाने दिखे। वाह। बैकुंठ आलो दिखे को नहीं। जिते के राजा, भी हमारा पति देव युद्ध मैदान में जाता रिया है। अरे बड़ा सूरवीर है, एक एक तलवार में 10-10 हिर काटे। हाँ सा। और बड़ा ही लड़ाकू है। हाँ सा। राजा कह रे चौधरियां, इतो कांई खतरनाक जोगी। वाह। माथा कटता तो दिखे, कै सा पूरी सभा रा माथा तो दिखे। हाँ सा। पण कांई ठा कठे बड़े न कठे कटे, म्हाने दिखे को नहीं। जिते कह्यो, ओ लो राजा, इंद्र रे हाथ री पति रे तलवार लाग गई है। दोनों हाथ पति रा कट गया है। अब हाथ आन सभा में पड़ गया। राजा अचुंबो करे, वाह भगवान, वाह ईश्वर, कठे लड़े। हाँ। और चौधरियां, कांई जोगी विद्या बताई है। बताई है। जिते के ओ लो राजा, धड़ और शीश दोनों ही अलग हो गया है। सभा में आन वो जोगी रो ढिगलो हो गयो है। वो जोगी खत्म हो गो। बस अब। खत्म हुयो विण टाइम में कहनी बींद मरिया न मांझी बिखरिया। हाँ। अब पूरी सभा बैठी न जोगण के, ओ लो राजा, पति राजा खत्म हो गया। तो लुगाई रो कांई नेम वे के भाई पति लारे सती वे। हाँ, सा, कायदो। तो मैं म्हारे पति रे लारे हूँ सती। ओहो। और सब चालो मने सती करने वास्ते। हाँ सा। चौधरी देख रे जे सती करने हालां जिते अपनी टाइम टल जाही। राजा साहब, आपणी दुनिया ही सती वे लुगायां। हाँ। तो आ जोगण ई पति लारे तो सती होई। होई, कायदो। अरे चौधरियां, थाने पासी तो पाछा छाड़ दीजो, मैं क्यों कठी नावां। पछे ही। हाँ, पछे ही छाड़ दीजो, पासी चढ़ना है मने तो। हाँ। अब जोगण ने सती करने जाता रिया है। अब पति ने ले गोद में ने ऑटोमेटिक अग्नि लगा दी है। अग्नि लगी तो सती हुता राव साहब कांई टाइम लागे। हाँ। 5 मिनट में राख हो गई है। राजा भोज कह्यो, लो चौधरियां, जोगी जोगण दोनों खत्म हुआ। हाँ सा। तो के हिंदू रो है धर्म। धर्म। जिको वो खेल मांडतो वो हो जोगी रो घर। घर। तो 2 मिनट चिलम बीड़ी पीन पछे आपरे घरे जाता रहिजो। बस सब। अब पूरी सभा आन पाछी हागे जगह बैठ गई है। के करणा भगवान राविया जिको बो जोगी तागे तागे तलवार लियोड़ो सड़ाट करतो आवे। आहा। राजा ऊंचो झांक्यो के रे चौधरिया, हड़ाट क्यांरो बाजे रे? हाँ, आंधी नी। जित्ते तो दम देतो जोगी सभा में कूद गयो है। राजा भोज चौधरियां हामी झांके ने चौधरी राजा हामी झांके। झांके। राजा के चौधरियां, जोगण किण लारे सती हुगी? हाँ, बताओ। जोगी तो जीवतो बैठो। ओहो। चौधरी के सा, आप जाणो, जोगी जाणे, म्हाने में कांई ठा। हाँ, इण लेवला री म्हाने ठा कोनी। चौधरी के हमें अपणो मौको आयोड़ो है। आयो। बिण टेम में के हुणो राजा, इंद्र भगवान रे, कृष्ण भगवान रे राजीपो करा दियो। हाँ। राजीपो करा और मैं तो आईगो पाछो। पाछा। अब राजा बोल दे के हमें जोगी ने जवाब कांई देवां, जोगण देवां कठूं? ओहो, सती होगी। सती होगी। वाह। तो राजा, म्हारी जोगण। हाँ सा। राजा भोज के चौधरियां, को। बोलो। जोगण कठे? हाँ, बताओ। चौधरी के राजा, आप ही को बचे, मैं कांई कहां? हाँ, मैं म्हारी जबान हो कांई कहां? राजा भोज के चौधरियां, और जोगी थारी जोगण है जिको थारे लारे भाई सती होगी। ओहो, जोगी लारे। जोगी के राजा साहब, आप 14 विद्या निधान हो। हाँ, पढ़ियोड़ा। पण आपरे राणी कित्ती, पहले आ बताओ। खुद रे राणियां कित्ती है, बताओ। के सा 52। ओहो, 52 राणियां। 52 मूं सती कित्ती हुई? हाँ, मौजूद कित्ती है? नी, 52 मूं सती कित्ती हुई? वाह। राजा के जोगी, मैं तो बैठो हूँ नी, सती हुई कीकर? हाँ। जोगी के तो मैं ऊभो हूँ नी। मैं ऊभो ही हूँ नी। आप बैठा न मैं ऊभो। हाँ, म्हारे लारे कुणकर रे? ऊभा लारे सती घणी वे भाई। हाँ। हे राजा साहब, थारी बुद्धि मलीन हो गई है। और जोगण है थारे महल में। महल में। इण टेम में राजा के रे चौधरियां, हाथे मरता तो को खन जोगी मानी कोई नी। हाँ। के जोगी, सती करने तो म्हां गया, पण खाली लकड़ा बळता देख्या म्हां तो। ओहो, जोगण ने को देखी। मैं जोगण ने तो को देखी नी। हाँ, हाँ। राजा के रे चौधरियां, ऊंधी गवाही तो मत दो। हाँ, हाँ। थाने पासी नी छाडूं। हाँ। के भले ही छाडो सा, पण लकड़ा बळता देख्या, मैं जोगण तो कोई नी। कोई तो हमें दो। जोगी के राजा, चौधरी सही कहे, जोगण है थारे महल में। महल में। राजा के जे जोगी जोगण म्हारे महल में हुजा तो थूं कह जिमी करूं। बस, वाह। तो हेलो करूं? हाँ। के सा, महल में वे तो हेलो कर। राजा, सच्चाई में? सच्चाई में। सती करण तो हमें आया। हाँ। अब जोगी तीन आवाज लगाई, जोगण, जोगण। जोगण। के नवा महल में जोगण बोली। ओहो। हाँ पति राजा, और इस नगरी रा राजा बड़ा है नकटा। हाँ। चौधरी बड़ा खतरनाक, मने महल में बंद कर दीनी है। तो राजा, आ कुण बोले? थे कहता नी महल में कोई जोगण। हाँ, आवाज आवे देखो। राजा के रे चौधरी, आपां सती करण आया न आ महल में आई कठूं? ओहो। के सा, जोगी हाचो ही आप बंद करी वाला बजे। हाँ, करी वाला, हाचे ही के। हाचे ही के, झूठी के को नहीं। अब राजा साहब, आपरे जेब में चाबी है, महल री चाबी दो न जोगण ने बुलाओ नीची। नीची। राजा भोज के रे जोगी, मैं महल री चाबी रोऊ ने हाथ लाऊं? हाँ। के सा, जेब में हाथ घालो, चाबी आप जेब में है। वाह। के राव साहब, चाबी रो झूमको राजा री जेब रे मांय। हाँ सा। अब इण टाइम में राजा री तो अकल ही ठिकाणे री को नहीं। जिण टाइम में बोलो राजा, थे कहता नी जोगण म्हारे महल में कोई नी, हमें आपरो कांई करनो? हाँ सा। तो जोगी, थूं कह तो काले पाणी मेले तो जाऊं ने तैयार। तैयार। फांसी चाढ़े तो तैयार हूँ, ने राज जब्त करे तो तैयार हूँ। वाह। और इनमें कोई फर्क हो नहीं। बिण टेम में जोगी कह, राजा साहब, यह है 15वीं विद्या, आपने ध्यान पड़ी? हाँ सा। जिण टेम में चौधरी कह, राजा साहब, म्हे बचगा हमें तो। हाँ। के यूं थोड़ी बचो। अच्छा कठे। यूं जोगी लाखूं आवे। हाँ, कई आवे। वो किशन दत्त सुथार विद्या बतावे, जणा थे बचो। ओहो। ई बचो को नहीं। बिण टेम में सुथार के, हुणो राजा। हाँ सा। किशन दत्त सुथार के वो मैं ही हूँ। ओहो। राजा कह रे, वो तो हो 18 साल रो, थूं है 80 साल रो डगंबर। वाह। और म्हारे जचे को नहीं। अब तांबा री बींटी काढ़ी के बिण टेम में काकडोड़ा बादड़ा ने हाथ रे मेहंदी लागोड़ी, तुरत रो ब्याव करियोड़ो। बस अब। और कहो राजा, मुजरो सुतार कह जिको मैं ही हूँ। हाँ सा। बिन टेम में चौधरी के राजा हमें बचिया के भाई हमें थे बच गया। अब राजा हूँ करियो मुजरो राव साहब तो चौधरी गांव राजा इनाम में दे दिया है। जागीरी रा। वाह। और 12 गांव दे दिया राणिया। राणिया। 35 गांव रो सुतार ने पट्टो लिखीज गयो है। और ऐसो सुतार गयो जिको राजा ने 15वीं विद्या बताय दीनी है। वाह, वाह, वाह।